दीवाना हो फोटो के छिनरो तो मेले रोजाना बीच में छिनरो का अरे मैंने गोइल भैया हमके पकड़ी पागली देखावे ओगर पगली बजावे घंटी पगली देखावे ओगर गोती रारो कैसन देले बारू पूरा उड़ा था मच्छर मारे वाला तो नहीं देगी माइक मच्छर के दवाई वाला बोलने नहीं हो बुझाता मिठाई दी तब पास में कीन के एक बना के गई थी अरे बोनो चाहे होती है जखम नहीं ना कोनो धोआ चला जी छिकाई जाए डर लगता ई नारी के फूल ले आया के करे भदर काटे सुतल बारू फूलवा कहां बा आ बोला अरे बोनो चाहे होती दे हम न धरम रे सीरी मोती जगह है सही लाग तू अब तू हिला देखावे ओगर गोती आराम से देखावे ओगर गोती पगली देखावे ओगर पगली होई गया पूजा हो गई रुको अगर वीडियो पसंद आए तो सब्सक्राइब जरूर करें भाई ए बारू ऐसे वीडियो लाते रहेंगे कपड़ा पर मार आशीर्वाद देता नहीं चिनो हम तकस बात देतई अरे हम बानी चिनो जी जाने मत पति के ना लगाऊ वहां तक बाल्टी में घुसा के पानी भर के बजा दे खुदा अच्छा पकड़ ले ऐसे दे 2 मिनट पे पा माला होता नहीं दूसरा पूजा एगो कर अरे तना मनबू त जाइब मोटाई हो दादा अरे आई हो दादा अरे आई हो दादा तमे हरी मिला लबिया हमारा के गाई हो दादा रोज बना के पिए चाय दोनों बेरा तू बना के पिया चाय हो दादा बैठो आए हम जाते ही हो बहुत तगड़ी गाय मिल गई भाई तू का और एगो दूसर पूजा बा कौन पंडित ये पूजा तक शुद्धि में करल बा ना अच्छा वो अमृत में करल अच्छा अमृत में करण कौन पंडित बता देले बा उनके मर्द के पूजा करियो बुझा तक आँख ले बीती खा लिया अब गोलियो दही लेके आओ तरुका आय दही टीके खातिर है का नोते कर बानी अच्छा दही खाइबो दही खाइबो छिनरो रारो हो कमाल रारी के पतैला बारा कौनो के ना ये पटु नो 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 जब देखता बुआ भालू पूजा बाकी रही मौसी के आवेला कब फुआ के कब मामा के हाथ रोप आशीर्वाद देखबा ऐसा तार पूजा के हम दे पको के करी रारो देखला सजा देतई केहू नहीं के देखत जकरा के नफरत करेनी ओकरा के पूजा कर जकरा से प्यार कर ओकरा के मारो करेनी रार कहीं ताका हो जाला ताका मो छोकरा नाम पर छिलवइले बारा वो महातारी के नाम पर ई कैसन पूजा हो रानी ई तो इहे पूजा ह इहे पूजा हवे हम जाएम जहा कल कितना गुड़ गावेनी एगो तू बारा हमारे जे फोटो न को बनौले बनल बा भीतर बा एगो में हारू बिया गद बदेसर बनल रहे जे हमरो है जे बनवा लो जा जा हमरो अच्छा बनवा ले कब बनवाई जा खुश रह गर्भवती बाबा घबराओ हाँ जाते ही पिल्ला से प्यार करम 6 महीना पर भी आ जाए हट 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 रास्ता हट छोड़ कहां तो जे बिना हमार तो दो ले कहां जीवा कहां ले जीवा जो जाके गुदना गुदा के आई हमार नाम से अच्छा जा तनी नहीं पिल्ला से प्यार कर वो ली चाची के हो जे गोदना गोदाई राते के दर्द भागल नहीं के तले फिर सुबह दे दे थका देलू रारो मारो हम भूख लाग रोज खानी रोज मारे नी मैं 9 बजे हमार खत्म हो जाता आज तो कसो हम 2 घंटा गुदा के आई है पनो तब ओकर हाथ लेके सब गली में घुमाइन कि बमला हमसे कितना प्यार करला भोले मार देम का देम दिमाग हमरा से ले ना सकेलन तू ही एगो बारा सहारा हमके सुधार के रखले बारा चलो घर में तारा के सूती लेके बात ना मन में डर हो जाला कि जब जब उठावेले घंटी पूजा करे खातिर लड़का के तब हम घर से भाग आई ना अतना रानी मारे ले हमरा लड़का के देख जाला हमरा आगे कहां गई तो काल देख के सदिया करे रही ठीक बा ना समाचार ठीक
बटे बचवा सब ठीक बटे। आ कहो आई गर्दनिया तोहर लाल भइल बा। अरे बच गए नहीं मारत दिन का। ना नोच देले बटे देखो तरफ बचवा दवाई लगनी ई तब। कीड़ावा ना रेंगले हो कि जाना त दांत काटल हो। ना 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 ऐसन बात नहीं खे। दांत हमारे घर में के काटे वाला बटे। ना उ त काका बहरे रहत ना उ बात नहीं हम जान तो काहे पूछ देनी हम। तारा घरवा रोज हल्ला सुनाला कब मार टन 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 घंटी बाजेला कब आई माई आई बाबू पूजा पूजा कनिया पूजा करेले हमार। तो आई बाबू आई माई कब मार चिल्लाहट सुनाए लगेला। अरे वो अपने मर्दा मोग तनी हंसी हंसी मजाक मजाक करस अभी कोनो बात नहीं खे। अच्छा माने पड़ोसी बानी तो पूछ लेनी सही हो। बात बा। बाकी हई दांते का काटल हई कन्फर्म बा। तू त यही बता गइले दांते का हो दी एगो दांत काटे दी घरवा में रानी पतो। दांते काटेले अरे दांते हमरा के नंबर लगा के दांते काट के मार ले बेक की अरे वैसा कुछ पागल सागल के तू काहे के घर ये क्या हो रहा? हमारे घर में डिस्कस होता का हो? हाँ तू के हऊ अपन घर के मेहरू है झबरी देवी। खबरी देवी। कहां घर है बहिनी अपन लबरा के मेहरू है। लबरा के हाँ ई है। ये बाम लेकर फेरा में नाच पारा। बामल के हो तो हिन तो तू हवा बामल का बाल की बेटा फाड़ देवी का बोली। ये पगली जब आज तरीके तू देवी बा तो दिखाते बा कैसे न छोड़ दी। तोहरे डर से तो भागा रहा था। पूरा गांव में हाला कर दे तू कौन हो नाच। टमाटर नियन गाल राजा छुए ना दे बहुत टमाटर नियन गाल राजा बिल्कुल न छुए दियो। ना दे बहुत टमाटर नियन गाल राजा। मशीन मशीन लाग जात का। ई है हाई पगल हो जन पूजा कर ले। सुना ना आ सुरेश चाचा तो कहत रहने कि बड़ी सुंदर कन्या खोजले बा। नहीं खे सुगर कहत रही तो पागल भी है सफा। पागल तो ही वके सुगर भी है। ले पिलिए ना घुसा दे तुरंत गच देना भीतर चल जाई। अरे ये करे लगबो हम का मर लिए रे तुम का काय करे मछली में बुआ करके देखो तेरा कसन नंबर के पहले बारी ए ना ए खतर का पिल्लो कुकुर से बतियाले का सब के उसे हमें सहेली हो ग्रीटिंग कार्ड जब नया में आवे तो सब मार दरस पोलियो नती उतारा के हम कहानी की मारी कहियो। सुबह रही ऐसा पूजा पाठ होता कि जतरा खराब हो जाता उठा के सामा पटक देला सन का हो सावा हम ही खाना खइले भाई ओकरा के हम ही खाना करनाई तुम्हारे बाप भगासा हवा ए मारो टमाटरी घरे जात रहन मिले हम ओकरा से कहानी की लड़की देखिए तो जहां मरी तनी के छोड़ दाऊ मुआ दी पूजा करी घंटी हिलाई मार के मुआ कागज बनवावा सब मुखिया सरपंच से साइन करावा सब तब न ए मुखिया हम मुझे नहीं हां सुबा पूरा रो सुनाई जैसे जहिया पत्थर बन जाई तोरो ताम्र पत्थर है जे कनवा दे सही बात। केने बना मुखिया चल मैं हरदी तनी छोपू अगू तू का तमाशा लगा देला बीचे रास्ता। अब पड़ोस में भाई घंटी बाजी तो दिल टन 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 करबे करी फुका हो गई। तू हरे त करम है ये तहरा गुड भैया भठा गनी हम सुरेश चाचा तो मार तिलका कहत रहन कि हमरा के 8 लाख मिलल बा। हाय देखा कर खुजली पकड़ लेला दादी मारेगा दादा मारेगा मांगा चलो जल्दी चलो हाथ में गोर में खजली हो गई टाइम बना के मार ले का जब ओकर हाथ खजुआए लगे केहू फटा जा उखाड़ के मारे ले हमके जाना तो पहले पूजा करे ले ओकरा बाद टन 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 एकरा बाद झाड़ू से उनके ले भद भद होला। धन्य बाड़ू ए काकी धन तो है ये भगवान बात। लगन कर तू ही अपना घर रख के धन हो जा तू कहां भेज ना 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 ऊ ना कनी है हाँ, ओकर बहिन बिया करबा बिया पले कह के एगो बिया धन ले बानी किस्मत के हीर मानी कि धन मानी राणा रोज मारत अली।